डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। माई के हम पूजा करबई फूल और बाती से। माई के हम पूजा करबई फूल और बाती से। रे यारबा भाषण करल जइबई डीजे बजाई के। रे यारबा भाषण करल जइबई डीजे बजाई के। डीजे बजाई के, डीजे बजाई के। मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। अभी गले पूजा करे के दिनमा बनबे हमहू पुजारी रे। अभी गले पूजा करे के दिनमा बनबे हमहू पुजारी रे। जाहि के बाजार से लानबई केला और से बरे। जाहि के बाजार से लानबई केला और से बरे। रे यारबा भाषण करल जइबई डीजे बजाई के रे। रे यारबा भाषण करल जइबई डीजे बजाई के रे। डीजे बजाई के, डीजे बजाई के, डीजे बजाई के। भाषण करल जइबई डीजे मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। बैठी गेले सरस्वती माई के मूर्ति करबै हमहू उपवास रे। बैठी गेले सरस्वती माई के मूर्ति करबै हमहू उपवास रे। दोनों हाथ जोड़ के मांगबै माई के प्रणाम रे। दोनों हाथ जोड़ के करबै माई के प्रणाम रे। रे यारबा भाषण करल जइबई डीजे बजाई के रे। रे यारबा भाषण करल जइबई डीजे बजाई के रे।